पालयसि पालयसि यय्यं पालयसि धर्मं धर्मं पालयसि यय्यं पालयसि धर्मं पालयसि धर्मं धर्मं पालयसि पालयसि धर्मं त्वं त्वं धर्मं पालयसि पालयसि धर्मं त्वं धर्मं त्वं त्वं धर्मं धर्मं त्वं धृत्या धृत्या त्वं धर्मं धर्मं त्वं धृत्या त्वं धृत्या धृत्या त्वं त्वं धृत्या च धृत्या त्वं त्वं धृत्या च धृत्या च धृत्या धृत्या च नियमेन नियमेन च धृत्या धृत्या च नियमेन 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 च नियमेन च नियमेन च नियमेन च नियमेन च नियमेन नियमेन च तवैराघव शार्दूलधर्मस्त्वामभिरक्षतु अग्निर्वषटिर्भव आदित्याय तेजो भव विष्णुरिव श्रीमान् भव ब्रह्मायुरायुर्भव आयुरायुर्भव धान्यं धनं वशं बहुवत्र लाभं शतसंवत्सरं दीर्घमायुः ज्ञानिनाम विजेतां देवी भगवती सा